अजी मालिक, आदमी तो पढ़िया लिखा लागो, पण ए काई काम करिया? अजी मालिक, करके दियो मैं। थाना में चालो, बठे बतास्यां पूरी बात तो। अजी थे मने पकड़ ले जा रहे हो, आ बात तो सही है, पण मेरी बात तो सुनो, मैं पेशा हूँ एक अध्यापक हूँ। ओ कुण लिख्यो रे, राम अमरूद खाता है? गुरुजी, ओ राम पहली क्लास में आम खाबा लाग्यो, इके गुमड़ा निकले वाला बापड़ा के, अबके अबके अमरूद खा लेबा द्यो। अर बियां भी आम की सीजन तो आज कोनी। बोलो बोल्यो रे, ओ मुंह रा मसूर की दाल, बाळूं तेरा कट, राबड़ी के मने दांता हूं खाओ। और थारी जानकारी के लिए एक बात और बता दूं, आगलो पीरियड भी मैं ही लूंगो। तो गुरुजी, आ बात कदे मैडम कन ही खुआ द्यो। अच्छा, मैडम कन से भी खुआस्यां। पण अबके 2 साल घरां ही घरां रिया जको सागेड़ा बोछलड़ा हो रिया हो। पण एक बात बता दूं, मजाक के सागे सागे संस्कार बहुत जरूरी है, क्योंकि संस्कार आपणा देश को भविष्य है और थे म्हारा देश को भविष्य हो। ध्यान राखो, आज मैं थाने लिंगानुपात के बारे में बताऊंगा कि कत्ता पुरुषां के पीछे कत्ती महिला है। हाँ गुरुजी, बताओ, बताओ। 2011 की जनगणना के अनुसार 1000 पुरुषां के पीछे 940 महिला है। अब थाने मैं मारवाड़ी में समझाऊं कि अगर आपां 1000 पुरुषां को ब्याह कराने तो 940 को ही हुए, क्योंकि लिंगानुपात कम है। अब अगर कोई का डाउट हुए तो मने और पूछ सके। तो गुरुजी, बचेड़ता 60 में तमास्ते ही आवे है के? हाँ, फिलहाल तो मास्ते ही आवे, पण इयां पढ़स्यो ने जना तमास्ते भी आ जासी। चलो भैया, घंटी लागी, जाओ घरां, मन्ने भी पेंशन लेबा जाणो है। गुरुजी, एक बात और पूछनी छोटी सी। हाँ, पूछ बेटा। ते बिहार हूँ आवे जकी लिंगानुपात घटावे के बढ़ावे? बस, यहाँ का टिंगर बिगड़िया है, देखा है कोई हद नहीं है। चलो भाई। चुरा लेगा रानी, क्या बोलता है जानी। नमस्कार जी। साहब, मैं पेशा हूँ तो अध्यापक हूँ, थोड़ा आगे सी छोड़ देस्यो के? ओहो गुरुजी, छोड़बा तो थाने घर का अड्डा छोड़बा ले है, तमाशा का अड्डा दे बताई। क्यों रामायण करो फालतू में, 100-200 रुपया देर वो ओयो बुक कर, सॉरी, वो ओला या कैब बुक कर लेता। अजी, आ बात तो थांकाली सही है, पण थे घंटाघर ताई मने छोड़ देता, मारो काम थोड़ो आसान हो जातो जी। ओहो, तो गुरुजी घंटाघर कोई टाइम देखबा जा रहे हो, चीज बस खरीदबा को विचार है? अजी मालिक, टाइम देखबा ताई तो घड़ी है, मजाक आछी करो आप। मैं पहली सरकारी अध्यापक हूँ, बीकी पेंशन लेबा जाऊँ, अब तो मैं प्राइवेट स्कूल में अध्यापन कराया करूँ। ओहो गुरुजी, पेंशन भी ले रहे हो? आओ बैठो, छोड़ दे। बार बार, आओ, आओ। अरे बैठा के ठूरी पर भाई जी। आराम से बैठ जाओ गुरुजी। हाँ, आ जाओ। चालां के? चालो। तो गुरुजी। हाँ? बे थारो गांव कौन सो है? श्रीमान, मारो गांव तो गाड़ोदो है। अच्छा, गाड़ोदो गांव थारो? हाँ। जी मालिक, देखो एक पंथ दो काज। क्या? तो गाड़ोदा माकर जकी आ रोड निकल री है, थारी नेछों जाजोद ताई की। हाँ। ठेकेदार मारा भाई साहब ही है। अरे बीको काम मैं संभालूं, छोरा नक्शो दिखा रे। अच्छा? हाँ, हाँ। तो मालिक, हाँ? रोड तो चारूं मेर काम चाल रहे, गांव में तो काम कोनी हो। गांव में मालिक बाद में करता, क्यों पहली दोनों साइड की ले रखा। बठीनूं नेछों गाड़ोदा की, अरे अठीनूं गाड़ोदा जाजोद की। क्यों गांव का मायने कई घर टूटना बाकी है। जब बीच के मारे बार बना कोनी सकना, दोनों साइड की बनाए और बीके बाद के मारे गांव के बीच में बना क्या? तो साहब, हाँ? ओ तो पूर्वी ऑस्ट्रेलिया, पश्चिमी पवन अफवाह। हाँ, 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 पहले मैं विदेश में काम करतो। बठीने कांई समुद्र को पाणी होना, वो थोड़ो खारो होना, बीके मांय कांई सीमेंट सामेंट एक काम कोनी देती। अच्छा। क्या रो बढ़िया काम आपां बारे करें ना, अपने इंडिया के मांय करां। ओ है, मखाला गांव को तो गेलो ओ है। हाँ, हाँ, हाँ। तो साहब, गांव के मांय तो फिर मखाला घर भी टूटसी, मेन रोड के ऊपर ही चूतरी कर राखी है यार। अजी, मैं कर लेसूं बात, करां मिल लेसां आपां। नो टेंशन रो थे। अरे आपणा हाथ में है, सो क्यों टेंशन करो? बहुत बहुत आभार होसी मालिक, गरीब मारी कोनी है, कोई का कोनी। तो घंटाघर? हाँ। अच्छा, ठीक। लियो साहब, थांको नक्शो। हाँ, हाँ, ले मेल। तो साहब, ईंके ऊपर छात छूत कोनी? छात खुली घणी बढ़िया लागे म्हारे देखो। तो साहब, काल थे पक्का होगा? हाँ, साहब, म्हारे सागे ही। बिल्कुल, बिल्कुल, थारा बागड़ा घरां पीर जास्यां मालिक साहब। ए भी कोई ठेकेदार ही है कि नहीं, नहीं, ए म्हारे सागे ही काम करे। ठरको तो पूरो राखे माड़ा। ठरको तो देखो मालिक, काम ही आगलो रह म्हारो, ठेकेदार आळो काम है, ठरको ही नहीं राखसां कांई राखसां। आराम बैठा तो मालिक, यां कांई नहीं। अजी, ओ आगो घंटाघर मालिक। अठे ही उतार दो, बस, बस। अच्छा, अठे ही आपणी एसबीआई बैंक। लो, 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 लो। लो मालिक। आगी एसबीआई बैंक, ओ आगो घंटाघर। आजो, आजो। ठीक है सा गुरुजी। बहुत बहुत आभार है। काल की चाय म्हाके घरां ही पियोला। जरूर, जरूर मालिक, बस। थांको बहुत बहुत आभार मानूंगा। जरूर, जरूर मालिक। नमस्कार। आजा खड़ो। ठीक है गुरुजी। सनी चुरा लेगा रानी, क्या बोलता है जानी। ओ, ठेकेदार, राम राम सा, राम राम सा। लो, मैं कुर्सी लेऊं। हाँ, हाँ, लियो। लो, बैठो। बैठ काढो भाई। और सा गुरुजी जणा सुणाओ। क्यां का सुणाबा है जी, घरां बैठा आज दीतवार है और करां चिंता। अजी गुरुजी, चिंता? चिंता हूँ चतुराई घटे, दुख घटे शरीर, पाप करया लक्ष्मी घटे, कह गए दास कबीर। म्हाके हुता सातर चिंता के बात की? अजी मालिक, और क्यां की चिंता कोनी, घर में एकला ठोकला और पेंशन बरतां और मौज करां। चिंता थांकी है, खुरो तो दियो फोड़। अरे अब बारी मने लागे डंडा की है। अजी तो टेंशन के बात की है, थाको डंडो कठे जाए है, थाके तो डंडो राखस्यां। जी मालिक, डंडो राख दो ने, तो यां को सोना पर सुहागो हो जाए, मौज कर दो। मैं चाय बणा ल्याऊं। बणा ल्याओ, बणा ल्याओ, चाय बणा ल्याओ। अजी तो मालिक, बा बात तो ठीक है, पण रिप्यां के पेटे काम थोड़ी अटकसी, यां बताओ। अरे आज संडे हो रही, रिप्यां की तो कोई दिक्कत ही कोनी है ने। हाँ। नहीं, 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 आज अब एंड टाइम पर यारो। गुरुजी। नहीं, बा बात थांकाली चोखी है, पण पहली बात तो मैं थाने बताया जा रही हूँ, आज संडे रहेगो और मैं रहेगो साइट के ऊपर अब आज। हाँ। क्यां का? ठीक है मालिक, देखूँ करूँ। क्यां का उलझाट है जी, कदे कदे तो यां का उलझाट समझ में कोनी आवे। अच्छी तो काल की पेंशन लाड़ी को 5-10 हजार रुपये गड़ी है तो ले लो बाबा। 5-10 हजार रुपये की बात कोनी, 5-10 हजार रुपया तो गोजे मीरा खां। चला खाएंगे। पांच चार पेटी की बात रह जा म्हाके तो। अब का डामर ले रहा बीच के मांय फोन आगो, आज की आज कठूं मंगावां बताओ। 5-10 हजार की बात हुई तो दे देता, 5 लाख बिना विश्वास के दीजे कोनी, नहीं रुपया की तो काई कमी है। अजी मालिक, तो करड़ो ही काम है। अजी मालिक, थे क्यां तांई चिंता करो, थारे पर फोर्स कोनी करूं मैं। मने ध्यान है आज के टाइम पर अत्ता रुपया कोई कने को लादे, पण थारे कने अगर कोई यार बोरा कने कोई हुए तो देख लियो, आपां गाड़ी खड़ी कर देस्यां, नहीं हो पीड़ियो कहता फिर मैं ले ओ मेल देस्यां अगला कने। मेरे तो काई जबान पर ही बड़ो आदमी रह गयो मालिक, मैं अब एंड टाइम पर नहीं कर दूं ना, म्हारो काम खोटी हो जाए। वो जैसी व्यवस्था तो, क्योंकि गांव का जका आदमी है ने, बे बैंक में पिसा कोन राखे, बे तो आप वाली घरां वाली पेटी के मांय पेटियां राखे। नहीं, नहीं, आपां तो दे देस्यां। अजी, दे देस्यो बा बात थारी चोखी। पण बापजी बात आ है कि मेरा कदे पिसा मांगेड़ा कोनी, मैं तो मेरी पेंशन ल्याऊं और काम चलाऊं और प्राइवेट में पढ़ाऊं। तो बुरो मानबा वाली बात कोनी है। काल ने थे कह दो यार मेरी गाड़ी की चाबी राख ली फलाणो मास्टर, आ बात नहीं होनी चाहिए। नहीं, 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 मालिक, गाड़ी की चाबी। और एक बात और है। हाँ, ओ फिर टेंशन मत लो। डंडो एकदम है। मालिक, आ तो ल्यो गाड़ी की चाबी। टच नहीं होना चाहिए। हाँ, हाँ। पिसा व्यवस्था करा दूं। अजी तो पिसा दिया बाद में दे दीजिए। मने काई आपां तो आगला कने खड़ी करवा दियां मालिक, काई टेंशन करो यार। चलो, कोई 2 मिनट लियो, मैं भी एक जगह बेरो पाड़ आऊं, हैं? हाँ यार, करवा देना, काम हो जाए मालो। और तड़के 10 बजे बैंक खुलता है, थारा पिसा पाछा करवा देस्यां। चलो जी। अजी, होगी, होगी व्यवस्था, क्यों टेंशन करो, काम मत रोको, थे चालू राखो, बस 15 मिनट में पूग रहा हूँ मैं थारे कने। हाँ, होगी, होगी। लो मास्टर जी, ठीक। मालिक। ल्यो सा, गिण ल्यो। अजी मालिक, साहूकारी का पैसा गिण्या थोड़ी जाए, और गिणर मैं थाने शर्मिंदा थोड़ी करस्यूं। ल्यो, आ ल्यो गाड़ी की चाबी। अजी मालिक। ओ विश्वास की। विश्वास की कोनी, मैं तो आगला ने संभळा जूला। ना, जरूर, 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 जरूर। मने ध्यान है, थे थारे कन्नू को ल्यार दिया। आगला ने जिम्मेदारी देना थोड़ी, जणा बो यां मन में या तसल्ली राखे। ठीक है मालिक? सही बात है। मने भी खोटी हो रे, काम रुक रे म्हारे भी। अच्छा, आऊं मैं थारे कने, काल 10 बजे पूग जास्यूं। एक बात बता दे। हाँ, पूछो। बुरो मानवा की बात कोनी है। देखो, ठेके से तो मैं भोग लेसूं ठेकेदार जी। नहीं, नहीं, नहीं। 2 रुपया सैकड़ा का ले लो और पूरा मने नाखो ब्याज। बिल्कुल मालिक, 2 रुपया सैकड़ा हूँ थारा गिणर दे देस्यूं, तो तड़के 10 बजे ताई कत्ता रुपया सैकड़ा का मने बता दीजिए, बैंक खुलता थारा पुगा देस्यूं। ठेकेदार जी, एक बात और पूछनी। ई थांकाळा ई टाबरिया को मुंह है, हाँ। वो जन्मजात ही इयां को है कि इयां बणा राखे? नहीं, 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 जन्मजात ही इयां को है। ठीक है मालिक, आ जाओ। चाल, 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 अपणो काम हुयो ना यार। होशियार चंद। इने कहे मास्टर को माइंड। 2 दिन, 2 रुपया सैकड़ा 10,000 की ध्यान की। 2 दिन गाड़ी को टोरो, मास्टर जी, मास्टर जी। और डंडो एकदम बरकरार। Very good master. साहब, मेरे में तो आ हुई है, बताओ मेरी गलती कठे है? मास्टर जी, थे जकी बात बता रहे हो, बा थाकी बात सगळी सही है, पण आ गाड़ी चोरी की है और चोरी को साधन खरीदणो या बेचणो एक कानूनन अपराध है। और बिना इंक्वायरी के थे आ गाड़ी खरीदी है, तो कठे कठे तो थाको लालच ईंके मायने है ही, तो सजा तो थाने काटणी पड़सी। ठेकेदार जी, सिर का बाल तो दूर की बात, अगर आंख का भुंवारा पर भी बाल छोड़ दे तो मेरो नाम मास्टर नहीं है।